संभवे गुरुवे नमः। देव में देव आदिदेव महादेव के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। मैया पार्वती के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। और सभी श्रोता समाज के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। चर्चा के सेट लागल बा, हैसिया बहना लोग आइल बानी लो, बैठल बानी लो। एसके वोकल चैनल। अच्छा तो तनी चैनल के सब्सक्राइब करे जा, और नमः शिवाय लिखेल न भूलन जा। कमेंटवा में नमः शिवाय जरूर लिखे। जय हो जय। भजन अच्छा लगी तो देखी शिव गुरु के महिमा बड़ा अपरंपार बा, तो तनी ध्यान देम लो। ध्यान देवे के शिव गुरु के महिमा अपार हो। क्या बात है। आये बहिना कैला चरचवा, शिव गुरु के महिमा अपार हो। बहिना कैला चरचवा, गुरु के महिमा अपार हो। बहिना कैला चरचवा, गुरु जी के महिमा अपार हो। बहिना कैला चरचवा, कैला चरचवा हो लैला गे अनवा। लैला गे अनवा हो, लैला गे अनवा। कैला चरचवा हो लैला गे अनवा। लैला गे अनवा हो, लैला गे अनवा। दाया के खुलल भंडार हो। बहिना कैला चरचवा, माया के फूलल भंडार हो। माया के फूलल भंडार हो। जय हो जय हो। जय हो। बहुत अच्छा। बोलिए शंकर भगवान की। जय हो जय हो। माया के फूलल भंडार हो। बहिना लेना चरचवा। माया के फूलल भंडार हो। बहिना लेना चरचवा। देखिए और का बा, तीन गो सूत्र बा। तीन ही सूत्र के लैला गे अनवा। राधे अनवा हो, लैला गे अनवा। तीन ही सूत्र के लैला गे अनवा। लैला गे अनवा हो, धैला गे अनवा। साहब दीदी के मानला कहनवा। मानला कहनवा हो, मानला कहनवा हो, मानला कहनवा। मानला कहनवा हो। शिव गुरु के बहुते बखान हो। बहिना कैला चरचवा, गुरु जी के बहुते बखान हो। बहिना माना कहनवा। शिव गुरु के बहुते बखान हो। बहिना माना कहनवा। जय हो। देखिए और का बा, माया के फूलल भंडार हो। बहिना माना कहनवा। माया के फूलल भंडार हो। बहिना माना कहनवा। और का कविता जी। शिव गुरु में लगल हमरो ध्यानवा। हमरो ध्यानवा हो, हमरो ध्यानवा। पहिला में दया दूजा चर्चा भजनवा। चर्चा भजनवा हो, चर्चा भजनवा। पहिला में दया दूजा चर्चा भजनवा। चर्चा भजनवा हो, चर्चा भजनवा। तीसरा में नमः शिवाय हो। बहिना कैला चरचवा, तीसरा में नमः शिवाय हो। दाया के खुलल भंडार हो। बहिना कैला चरचवा, दाया के खुलल भंडार हो। बहिना कैला चरचवा, दाया के खुलल भंडार हो। बहिना कैला चरचवा। जय हो। बोली शंकर भगवान की, मैया पार्वती की। जय हो।